काहे ना जा रही भो ऐसे बतिया बतड़ जब रही पैसा दो रही तबे ना देब कहां से दे चोरी करी ना देबू ना देब सुटुर सुटुर खाली लड़ा तरी कुछ देवे खाते ये नहीं खेल दिमाग खराब कर देने बड़ी सुना का लाई धर तोहार नौकरी हमारी बस के बात नहीं खे दुआरी दुआरी घुमनिया घरे घरे घुमनिया जितना आदमी बाटे कुछ आदमी दियल कुछ आदमी ना दियल और झगड़ू भौजी बड़ी पूरा हमारा दिमाग खराब करके रख दिली ना दिलिए कौ तरीका हम ना देम जा जेकर के भेज कर भेज चलो हम ही जाए तो हाँ तो जाके ले लिए जा चलो ठीक है का करी लाइट बिगड़ गई बे बुझाते नहीं कि हम करी तो का करी आ गर्मी से उतना ना तबीयत खराब हो जाता बाप रे बाप लगा तो कि जाने निकल जे केकरा के बोली कि लाइट आके बनावा जा हमार ओह नो रुक फोन करत तनी गांव घर के देवर पाना जाता संभारिया जाना हेलो हेलो काजी बबुआ जी का हाल चाल बा के बोल के जी अरे बड़ा जल्दी भुला गई जी अरे नमो बताई तब ना हम घर के आसे पास के हई और भौजाइए लागम अच्छा अच्छा बोला भौजी चिन्ह गई नी ना चिन्हत नहीं जब आसे पास भौजी भौजाई तो भौजी बोल देनी है आ सोच बताई तो रउआ का दिमाग काम करेला कि ना जी का भाई बोला ये खाली हम कोई के आवाज सुन लेना ना तो पहचान जाई ना रउआ कहत नहीं पहचानते नहीं खी तो हो जब तू हमारा के ना पहचान सके तो हम तो के कितना पहचानम हम बोला तनी जा हम करके भेज दिया देखा चिन्ह था ना बेटा हुआ लेकिन ऐसे तैसे बतियावत ना हां जब हम करके भेज दिए तब कौन तथी हो तो हम चिन के का करब सुनी ना रउआ से वो काम रहल हमारा से बोलो ओने में लाइटिए बिगड़ गेल बिया जी तनी यहाँ के बना देती तो ठीक रहित लड़की बिगड़ गई ना हैं हाँ रउआ सब ओई दिन मांगा तनी पैसा के दे दो हमारा के तो हम 450 रुपया मांगन तो पैसा ना निकलल ओई दिन भैया को तो 500 रुपया टूट गेल बताबो ए जी पैसा ना रहे जन्नी गैस भरावे खातिर रखले रही लेकिन का करी मजबूरी में दिहनी तुम सब हमें की हमारे फोन ला लो तो की करवा लो अरे चनी रउआ बीतल बात ऊपर आवतनी जौन भइल तवन भइल रात ना गइल ना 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 ठीक बा हम सब कुछ याद रखी ना कैसे तो कहल जाला कि रात गइल बात गइल ठीक ना बात कर जब याद रखी तुम याद रखी ना तो भैया के फोन करके पूछ लो कैसे बुला लियो बनवा ला अपने रख फोन ना बनाइब चली ठीक बा ये ऐसे बेटा हुआ बतिया उतना लागत ना कि हमरा ले कामे इन करना पड़ी आ जब काम रहत तो रिहू रिहू ये भौजी होइसे कर आ जहाँ काम निकल गइल तहाँ ही अपनी मर्जी के मालिक हो जाता ना तो हाँ तो ठीक बा हमू गाँव टोला के हई अगर कहियो तहनो लोग के काम पड़ी ना तो असही स्थान में बतियाई अरे कोई ना कोई तो हईबे करी हमरा घरे जा तनी रितेश बाबा के बोला आके बना दी भौजी कहाँ पड़ी हो भौजी के हजी आओ हिनिया कितना बढ़िया नींद लागल ह तो तू ही फोन कैलू हो नींद लग जाता अच्छा रहू है अरे हम कहीं दूसर कोई आ गई और के वाला का ना केवल खुले छोड़ के सूझ जाता रो तो अब का करी दिन ही में बंद करके है सुती ना जो घर में अकेले बोलू तो कम से कम बंद करके सुते के चाहिए हाँ उतना ना समय खराब बा बस हमें खराब बता खराब रहे दिन गाँव टोला में के आ जाइजी घर में घुस जाइए उतना केकर पावर भइल बा बेहत घर घुसना जना कनो बा ना घुसेला केहू घर में घुस जाला ऐसे तो चप्पल चप्पल पिटेबो हां आइल बा कब थारे यहाँ हमारा घर में का करे यहाँ ऐसा रहो बतिया दे पूछ लेनी हां पूछे में कहा जाता नहीं कौन है तो लाइटिया बनाना दे फोन कइले रहनी हां का न हुआ उनकर पैसा वसूल आइल हां हां छोटुआ हां तो ऐसा नसान में हमरा से बतियावत रहना हां आकि का बतावे कि फोन काट देनी खींचे ने कहनी कि जा तोरो काम पड़ी तो सही टाइम में बतियाई हम तो तू ते इधर कर दतरू आइल बेचारा खेत दियलू तो खींचना पड़ी खरवा उन्हीं के सपोर्ट में बोलत सपोर्ट में ना बोली जो सच बात तुम सच कहबे सपोर्ट कौन हां तो कतनो हंसुआ टेढ़ रही अपने और न खींची ना टेढ़े हंसुआ टेढ़े चलेला सोझ ना चली रहुआ बता दी हमरा के बनाइब कि ना बनाइब बने के तो बनी 300 रुपया ली बात कोई नहीं है बाप रे बाप 300 रुपया जी खतरा नहीं खे
उतना लूट के कहाँ रखब जी अब हमारा के देतो हुआ के अपन बनाए कहबू तो से जाके बोल दे 100-150 रुपया लागेला 300 रुपया एक के हाली 100-150 जमाना गोई लेबे तुम नाटवा खोल के कस देतन तले देतन सर उ तो तार मेन अरे लूटे के बताओ सही कह दे जा कि हाँ 100-200 रुपया भाभी हमरा के उधार बकाया दे दी ह तो दन तनी 100 रुपया भाई रही तो दे देती लेकिन का करी ऐसा टाइम पे मांगबे करी ना हां तो यही तो कहली अरे तार मोह हम जाने नहीं हो अभी कतुर के मांगी आ मांग देनी तो कतुर है नहीं सही कहेला कि बनले पर सब बिगाड़ला पर कोई नहीं के बनल रहित ना तो 300 का एगो रुपया कोई ना लेत आ बिगड़ल बना तो ऐसा न फेंकत नहीं जा कि चप्पल भिगो के मारत नहीं अरे तो लाइन बिगड़ल बा तू थोड़ी बिगड़ल भीगा भीगा के मरबत हमरा मुंह से उल्टा सीधा निकल अरे तारा मुंह से कब सोचे निकलल बा तो काहे कोई सोच निकाली तबे ना हम सोच निकालब अब देख लड़े लगन हमारा दिमाग हमर खराब हो जाला तो तार दिमाग काहे इतना जल्दी खराब होला कोई ढंग से बतियाओ हमरा से ठीक ना ये बताओ लड़े खातिर बोले ले बड़ू कि बनवावे खातिर बोले ले अगर लड़े कहो तो लड़ लो तो कह दे कि 150 ले लिया बतिया ले ढेर समझाओ तो वो दिन हमार तार खाली आके जोड़ लो दूगो तरवा बोर्डवा में कुछ लो है पंखा वाला ना होला तो 300 लेके गइल चलिए अब गरज बात बनवा ही तो बड़ी वो कम बड़ा से घरी जब तार गर्जे पर बात करना सब ठीक बा तो बोल दे ठीक बा हम बोल देते जाए ठीक बा